मनीष अजाणତରେ अनेक भूल करिथाए। जदि किछि भूल को ग्रहण करी ताकू संशोधन करिथाए, किंतु जदि अजाणତରେ करिଥିବା भूल पई से दंड पाइथाए ताकू बहुत कष्ट होइथाए। आजिर गल्प एहा उपरे आधारित। नमिता जड़े गृहिणी थिले। से तांको स्वामी पिलांकु नेई एक पहाड़िया अंचल रे रहुथिले। जेतेबेले तांको पिलामाने पाठ पढ़िबा पई बाहर को जाउथिले, नमिता एका सही घरे रहुथिले। गोटे दिनर घटना। राति प्राय 12:30 समय नमितांको घर डोरबेल बाजिला। नमिता टिके भयभीत हो गले, कारण सही अंचल रे राति रे केही कहा घर को जानती नहीं। नमिता घरर मुख्य द्वार पाखक गले। ग्रिल रे देखिले जड़े छोट झील गेट बाहर छिड़ा होईछि। झीलटी चिरा पुराणा पोशाक पिंधिछि। झीलटी खाली प्लास्टिक बोतल धरिथिला। नमितांकु यह अजब लागिला, कारण एते राति रे झीलटी तांको गेट पाखक कोन पई आसीछि। नमिता झीलटी को पचारिले से किए, राति रे सेठी से कोन करूछि। झीलटी तांको पानी बोतल देखाई कहिला ताकू बहुत शोष लगुछि आ ताकू पानी दरकार। यह कहबा मात्रे झीलटी कांदिबाकू लागिला। छोट झीलटी कांदुथिबार देखि नमितांको मनरे दया आसिला। से द्वार टिके खोलिले। झील ठारू पानी बोतल नहीं ताकू अपेक्षा करबाकू कहिले। से पानी भर्ती करबाकू भीतर को गले। किछि समय परे नमिता पानी भर्ती करी बोतलटी धरी फेरिले। से देखिले जे गेट रे केही नाहंती। नमिता गेट बाहर को मध्य देखिले, किंतु से झीलटी कौनसी स्थान रे नाही। से गेट बाहर बोतलटी छाड़ी दे सेठु फेरी आसिले। नमितांकु यह अजब लागुथिला, किंतु तांकु बहुत निद लागुथिबारु से सोइबाकू गले। राति संपूर्ण नीरव थिला। नमिता गभीर निदरे सोइथिले, किंतु से जेतेबेले करले उठिले तांको पाद बिछना रे किछि बाजिला। जेतेबेले से आखि खोलिले से आश्चर्य हो गले। ता पाखरे सही छोट झीलटी सोइथिला। चिरा पोशाक पिंधिथिला। से नमिता ऊपर हसुथिला। एहाकू देखि नमिता भयभीत हो गले। से भय रे चित्कार करी बिछणारू डेई पड़िले। तार चित्कार सुनी झीलटी दौड़ी पड़ई रोषेई घर को गला। झीलटी बिना अनुमति रे घरे प्रवेश करिथिबारु नमिता बहुत रागी गले। नमिता ता पछे पछे रोषेई घर को दौड़िले, किंतु सेठारे केही नथिले। नमिता भाबिले झीलटी हुई तो कोठी लुचि जाइथिबो। से घर सारा सबु जगारे तांको खोजिले, किंतु झीलटी कौनसी स्थान रे नथिला किंबा लुचि नथिला। नमिता आश्चर्य होई गले, किंतु से जानि नथिले जे कौन हेबाकू जाउछि। हठात रोषेई घर लाइट ऑन ऑफ हैला एवं समस्त आलमारी खोलिबा और बंद होगा शब्द सुनागला। गोटे परे गोटे आलमारी रे बासन कुसन सब तले पड़गला। नमिता अल्प के रक्षा पाईगले। नमिता आश्चर्य होई गले एवं से स्तब्ध पलटि गले। तांको सम्मुखरे एपरी अद्भुत घटना घटुथिबार देखि से किछि भाबी पाइले नाही। किछि समय परे सब किछि शांत हो गला, किंतु घरर लाइट गुड़ाक ऑन ऑफ हेउथिला। हठात रोषेई घर सिंक रे ड्रेन रु कला पानी बाहर को आसीबाकू लागिला। ठीक सही समय रे नमिता ता पछे छोट झीलटी हसीथिबार शब्द सुनिला। से बुली पड़ी देखिले जे छोट झीलटी जोरे हसुची। एवं नमिता भयभीत हो गले। नमिता से झील पाखकू जीवाकू आगेबा मात्रे हठात नमिता को लागिला जेपरी केही जणे ता केश को पछरु टाणी धरिछि। से किछि प्रतिक्रिया देबा पूर्वरु ता केश रोषेई घर सिंक ड्रेन रे फसीगला एवं ताकू सही ड्रेन आड़कू टाणी निया गला। सेथिरु मैला कला पानी एबे भी बाहर थिला, जहा फଳରେ नमितार मुह से पानी रे बुड़ी गला एवं से अणनिश्वासी हो गला। नमिता भीषण जंत्रणा अनुभव करुथिला,
କିନ୍ତୁ ସେ ବହୁତ ବଳ ପ୍ରୟୋଗ କରି ସିଙ୍କରୁ ତା ମୁଣ୍ଡକୁ ଦୂରେଇ ଦେଲା। ସେଇ ରୋଷେଇ ଘର ସିଙ୍କ କବଳରୁ ନିଜକୁ ତ ରକ୍ଷା କଲେ, କିନ୍ତୁ ଶରୀରକୁ ବହୁତ ଯନ୍ତ୍ରଣା ଅନୁଭବ ହେଉଥିଲା। ତାଙ୍କର ଅତ୍ୟଧିକ କେଶ ଛିଣ୍ଡି ଯାଇଥିଲା, ଯାହା ସିଙ୍କରେ ଭାସୁଥିଲା। ନମିତା ତାଙ୍କର ନିଶ୍ୱାସ ଫେରି ପାଇଲେ ଏବଂ ସେ ଘରର ଚାରିଆଡ଼େ ଦେଖିଲେ। ସେ ଛୋଟ ଝିଅଟି କେଉଁଠି ନଥିଲା। ସେ ଜାଣିପାରିଲେ ଯେ ସେହି ଛୋଟ ଝିଅଟି କୌଣସି ସାଧାରଣ ଝିଅ ନୁହେଁ। ସେ କିଛି ଦୁଷ୍ଟ ଶକ୍ତି କିମ୍ବା କୌଣସି ଆତ୍ମା ହେଇପାରେ। ସେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ଫୋନ୍ କରି ଏଠି ଘଟିଥିବା ସମସ୍ତ ଘଟଣା ଜଣାଇଲେ। ତାଙ୍କ ସ୍ୱାମୀ ତାଙ୍କୁ କହିଲେ ଯେ ସାହାଯ୍ୟ ପାଇଁ ସେ କାହାକୁ ପଠାଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେହି ଆସିନାହାନ୍ତି ନମିତା ତାଙ୍କ ପଡ଼ୋଶୀ ଘରକୁ ଚାଲିଯିବା ଉଚିତ। ନମିତା ରାଜି ହୋଇଗଲେ, କିନ୍ତୁ ସେ ଫୋନ୍ କାଟିବା ମାତ୍ରେ ଛୋଟ ଝିଅଟିର ସ୍ୱର ସାରା ଘରେ ପ୍ରତିଧ୍ୱନିତ ହେଲା। मछली मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओगे तो डर जाएगी, बाहर निकालोगे बाहर निकालोगे तो मर जाएगी। ହଠାତ୍ ଝିଅଟି ନମିତାଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଉପସ୍ଥିତ ହୋଇ ତାଙ୍କ ଗଳାକୁ ଚାପିବାକୁ ଆରମ୍ଭ କଲା। ଠିକ୍ ସେହି ସମୟରେ ନମିତାଙ୍କ ଡୋରବେଲ୍ ବାଜିଲା ଏବଂ ଦ୍ୱାରରେ ଏକ ଜୋରରେ ଠକ୍ ଠକ୍ ଶବ୍ଦ ହେଲା। ଏହି ଚିତ୍କାର ଶୁଣି ତାଙ୍କ ପଡ଼ୋଶୀମାନେ ପହଞ୍ଚି ଆସିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଛୋଟ ଝିଅଟି ଏବେ ବି ନମିତାଙ୍କ ଗଳାକୁ ଦବାଇଥିଲା। ଠିକ୍ ସେହି ସମୟରେ ଜଣେ ଶକ୍ତିଶାଳୀ ପଡ଼ୋଶୀ କବାଟ ଭାଙ୍ଗି ଭିତରକୁ ପ୍ରବେଶ କଲେ। ସେମାନେ ଦେଖିଲେ ଯେ ନମିତାଙ୍କ ବେକରେ ପୁରା ଲାଲ ଚିହ୍ନ ହୋଇଯାଇଛି। ପଡ଼ୋଶୀମାନେ ଭିତରକୁ ପଶିବା ମାତ୍ରେ ଛୋଟ ଝିଅଟି ଅଦୃଶ୍ୟ ହୋଇଗଲା। ନମିତାଙ୍କ ପଡ଼ୋଶୀମାନେ ତାଙ୍କୁ ପାଣି ଦେଲେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଶାନ୍ତ କରାଇଲେ। ସେହି ରାତିର ପ୍ରାୟ ଗୋଟିଏ ସପ୍ତାହ ପୂର୍ବରୁ ନମିତା ଏବଂ ତାଙ୍କ ପରିବାରର ଲୋକେ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲେ। ସେଠାରେ ବୁଲିବା ସମୟରେ ନମିତାଙ୍କ ପାଦ ଭୂମିରେ ପଡ଼ିଥିବା ଏକ ମୁଦି ଉପରେ ପଡ଼ିଯାଇଥିଲା। ନମିତା ତାକୁ ଘରକୁ ନେଇ ଆସିଥିଲେ ଏବଂ ନିଜ ହାତରେ ପିନ୍ଧିଥିଲେ। ନମିତା ପରଦିନ ସକାଳ ଦେଖିଲେ ଯେ ତାଙ୍କ ହାତରୁ ମୁଦିଟି ହଜିଯାଇଛି। ସେ ବୁଝିପାରିଲେ ଯେ ଝିଅଟିର ଆତ୍ମା ସେହି ମୁଦି ସହିତ ଜଡ଼ିତ। ନମିତା ଏବଂ ତାଙ୍କ ପରିବାର ସେହି ଦିନ ହିଁ ସେମାନଙ୍କର ଘର ପବିତ୍ର କରାଇଲେ ଏବଂ ସେହି ଦିନଠାରୁ ନମିତା ଆଉ କେବେ ସେହି ଝିଅକୁ ଦେଖିନଥିଲେ। କିନ୍ତୁ ଏବେ ନମିତା ଅଜାଣତରେ କରିଥିବା ଭୁଲ ପାଇଁ କ୍ଷମା ମାଗି ପ୍ରତିଦିନ ରାତିରେ ଶୋଇବାକୁ ଯାଆନ୍ତି। ବନ୍ଧୁଗଣ, ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଏହି କାହାଣୀ ପସନ୍ଦ ଆସିଛି ତେବେ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ମିଷ୍ଟ୍ରି ଓଡ଼ିଆକୁ ଏବେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ହୃଦୟ ବିଦାରକ ଭୟଙ୍କର କାହାଣୀର ସୂଚନା ପାଇଁ ଘଣ୍ଟି ଆଇକନ୍କୁ ଦବାଇବାକୁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ।